মানুখান, আজি তো চাবি তাই খান কন কন আছে হ্যাঁ ইটু টিন খা বলে আছে রে, মকপাং ঘুরি বলে আছে রে, আমি গান বাবরা সাই থাকি রে। ইটু না ইনকে চামড়া ছিড়িব সাবি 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 ইনকা আর সাই থাকি তো ইটু থলাই না ভরি দা হে ইসে ইসে থলাই কা তু বহুত টেস্টি টেস্টি হোনে বালা হোতা হে। उसने पानी ठीक से लगाना बरीदा है और थुलाएगा इन्हें का थुलाई थुलाई साथ साथ मेरा इतु नेल आसे हाँ वेरी लॉन्ग लॉन्ग इतु सक सक इन्हें का फैला हुआ दे इन्हें का ना वेले इतु टेस्टी ना हो इतु बरा इतु फैला हो लाकी वो इतिया तो पना दम्दे दिखा हुआ दे इतु किन्हें का पना हो आरो खा दम्दे আরো সাবি তো কি করে আছে তুমি খান, হ্যাঁ তুমি খান কি করে আছে, হে উকা সুটা একটা মারানি করে আছে নাকি, হ্যাঁ সাবি তো তুমি খান কি করে আছে, সাবে সাবে আল্লাহ তো খান মকপাং বুড়ি বলে আছে এই দুটা সালা আছে তো। আর আমি সবজি বানা আছি সাবি সাবি। ও গাইস আপনি তো আমল সবজি এ এ এসে হোনে বালা হোরা এর হোর কো মেরা লেন সোরা সাফা গরিগা আপি খোল গে দেখতা হুম টন টন কেসে হো রা হে ইয়ে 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 একবার হিল না বরিগা ইয়ে ক্যা মালুম হে ইয়ে চাটনি কে লিয়ে লায়া এক বিস সিরফ এক বিস লায়া চাটনি কে লিয়ে আর পুটকা সুটা হেটা মারানি ভি আয়া হাই বলো আরে হেটা হাই হাই দেখো আমি গাইস এতিয়া দু না ইটু না মকপাং গুড়া দাম দে দেখাব দে দিয়া না ভাবি রে এতিয়া সবলে আছে চাই থাকিবে চাই থাকিবে চাই থাকিবে টাকান আরো এইটো বইল খাবলে আছে আমি খান এ বোকা সুতা কি করে আছে হ্যাঁ হেটা মারানি বন করিছে এইটো এইটো বার বার বন করিব আরো না 10 to 15 মিনিটস রাখিব এইটো পিছরে Let's mukbang tatara darara api to mukbang shoot karna wala he mukbang shoot karna wala he ye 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 thaga thaga paka paka thaga mukbang re mukbang re mukbang re tek sabe guys tina se sab tina se sabe let's go tin bra competition khelwa le sala ai bidok sala tai laga sari osh ও বন্ধু কি হবে এ যে মপাং মপাং ওয়াও এ খাই গা খাই গা খাই এটা স্টার্ট করব নাম্বার ওয়ান ইদু খাবো দেই পিয়া না ভাবি দেই আর রয় রো আমি করে খাওয়া ইদু কি আছে ওই যে চাটনি আছে তো ইটু না চাটনি আছে রো চাটনি আছে আর রো খাব কি আছে হ্যাঁ ইটু কি আছে ইটু হ্যাঁ ঠিক আছে রো ইটু ঠিক আছে হ্যাঁ রো তুমি কিতনা আদমি কে যায়গা আবি শুর শুর হো রা হে হাম লো দেখো হ্যালো শুরু হোনে ওয়ালা হে শুরু হোনে ওয়ালা হে ইয়ে মেরা না ये मैं खाएगा एक खाओ तो खा के देखो तो ओ भाई बहुत टेस्ट रहा है बहुत टेस्ट वाला है यार ये बहुत टेस्ट वाला है ना खा भी तो थिन खा भी तो किन रहा खाए দেশ আছে না দেশ আছে না
बहुत उपी वाला सब्जी है ये। शशा कर रहा है तो हेलो। क्या बोला इसको, क्या बोलता है शशा? शशा हां खा ले रे। बहुत टेस्ट आ रहा है यार, बहुत। ये धनबाद में बहुत ज्यादा खा रहा है। अभी शुरू हो रहा है क्या? बहुत खाना है, खाने वाला हो शुरू हो रहा है ना। अलग सोचो तो जो ये चिकन का टेन तो बहुत अच्छा है ना। हाँ बहुत अच्छा है। खटाई क्या? नहीं नहीं खटाई नहीं। क्यों? हाँ क्यों नहीं खटाई? हाँ क्यों नहीं खटाई बोल रहा क्या? हम लोग तो ठीक नहीं खाते हैं तो। ठीक नहीं खाते सही तो बहुत। ठीक नहीं खाता है कि चिकन नहीं खाता है। वाह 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 बहुत ज्यादा खा रहा है वो दोनों आदमी। ये दोनों ना? हाँ बहुत ज्यादा। ये दोनों बहुत देखो बहुत अच्छा खाना खा रहे रे। हॉट अच्छा सी खा रहे ना। हाँ देखो ओ भाई मारो यार, मारो मुझे मारो। एक दिन खा रो फिर भी एक खा रो। वाह आया सनलाइट से हम लोग कैमरा खराब कर दिया यार, अच्छा नहीं हो रहा है। साला पांच चोट मागे चोट हेट्टा मारानी हेट्टा मारानी। वाह सो गाइस आज के लिए वीडियो ये होने वाला है, उसलिए मैं ये खाएगा और सेस कर देगा। तब तक के लिए बाय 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 बोल दो टन टना टन बाय। और नेक्स्ट वीडियो में फिर भी करना वाला है रे गाइस, सो सब्सक्राइब कर दो नहीं तो आप लोग लॉस हो जाएगा। हाँ अभी ठीक से खाएगा ना उसलिए कैमरा नहीं लेगा, कैमरा लेने से ठीक से खाना नहीं पा रही है यार, उसलिए कैमरा बंद करना वाला है। तो आप लोगों रिक्वेस्ट कर रहे हैं ना सब्सक्राइब कर दो और नया वीडियो आने वाला है। अच्छी तो हैवी मोक पंगा से थे खा से। ओ itu kan nasi tu real mukbangers tu eh, sabi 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 itu kila kila kasih jane ti nasi tu itu soft sabi itu pora ti nasi he aki de panala dikisina itu asih tu itu sabi sabi brand new asih itu be itu blade be brand new asih. Ini kalau blade kini wo gue ledo comments deh betabe comment deh na. Itu blade gimana sih? Kini gak sih? Ya deh itu lah blade deh orang kado na. Asli. Wah. Despi alak pai deh. Oh, despi alak pai gue itu. Chutney. Kila chutney asih itu. Gulica. Ya. Sabi. Hey. Kue tinek tak kaya na dikah itu, pal bro. Moy apni ke thik sa ase thik khaina dikhai bi do aya mirror da mila camera dikhi ase do a na hobo dei do aha dura moy back ra ase a sabe thin gi nang khai ro apni bi thin ekta khai bi do hoy hoy a wah to guys achila video do idi hobo kile ami gan do kine ga hobo na mukbang bi bro mukbang na we dewi duan real mukbangers ase dura aste aste experience hoy jao na aha sai da gi subscribe kuri na sabi kine ga ami gan experience kurin chao le ase next video do inna ga bole ase de next video do moi planning kuri ase sala ay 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 bahut chal hota tha ha अभी लास्ट फिनिशिंग हो रहा है। किसे खाया ब्रो? बहुत बढ़िया। तो व्यूअर्स को कुछ बोलना चाहता है क्या? हम लोग वीडियो ऐसे ऐसे नया लगेगा। हाँ आज तो लेकिन कुछ बनाया
जोर से बोलो ना क्या है? कल परसों नया नया वीडियो डालेगा। आ तो आप लोग प्यार से सब्सक्राइब कर दो और देखते रहो। हम लोग इसे कभी मोकपंग करेगा, कभी कुछ करेगा, इसे इसे कुछ कुछ करेगा ना। तो आप लोग प्यार से सब्सक्राइब कर देना। बाय बाय गाइस।